बार कांई वियो, महादेव जी ने पार्वती जी आपस में बातां करे ने देखे के ए भगवान, मृत्यु लोक में किता जणा दुखी है। महादेव जी कहे, नी पार्वती, ये तो आप आप रा कर्म भोगे ने कई है जको लकड़ां हूं दुखी है। के लकड़ां हूं कीकर? यूं करने एक गांव बारे कोई घर है, तो महादेव जी ने पार्वती उठे गया। तो उण घर में तीन जणा, एक बूढ़ो सो डोकरो, एक डोकरी ने एक उणरो छोरो। तो महादेव जी उण डोकरी ने कियो, मांग, थारे कांई मांगणो वे तो। तो डोकरी देख्यो आज तो घरे बैठो महादेव जी आया। जण बा डोकरी कहे के बाबूजी, मने 20-21 साल री कन्या बणा दो। तो महादेव जी के तथास्तु। तो देखतो देखतो बा तो 20-21 साल री कन्या वेगी। जिते कांई वियो, उठीनूं कोई राजा री पालकी ने राजा री सेना आई। तो देखी कि वा कन्या अठे गांव बाहर कीकर खड़ी। तो यूं करने बे तो उणने राज दरबार में लेगा के थारो काम तो राज दरबार में, राज दरबार में हाल अठे बारे कांई करे एकली। तो आ चीज देख ने वो डोकरो रियो बळ्यो में के म्हारी जोड़ी बिछड़ा दी ने करी केड़ी। हमें डोकरो मन मन में पछतावे के जबरी करी, हमें एड़ी उम्र में मैं जाऊं कठे, म्हारी तो जोड़ी बिछड़ गई। जिते महादेव जी उण डोकरा ने कहे, तू मांग, थारे कांई मांगणो? के वो डोकरो कहे, बाबूजी, मने इण लुगाई ने है नी गधेड़ी बणा दो। तो महादेव जी कियो, तथास्तु। तो वा लुगाई उठे बैठी बैठी गधेड़ी वेगी। जिते थोड़ी देर वे राजा रा सैनिक आया जब उणने पाछी छोड़न गया परा। हमें लारे रियो उणरो छोरो के तू ही मांग ले कांई मांगणो वे तो। होच समझन मांगजे, हमें एक ही रियो है। तो छोरो कहे, बाबूजी, म्हारे तो कोई नी सहीजे, इणाने हेता जेड़ा पाछा कर दो। तो महादेव जी तथास्तु करियो ने हेता जेड़ा हैंग पाछा वेगा, हेता जठे रा जठे। पछे थोड़ा आगे जान महादेव जी केवे कि मैं कह्यो नी पार्वती थने, कई लकड़ां हूं दुखी वेवे, ए एड़ा आदमी वेवे लकड़ां हूं दुखी, इणारे हाथ आवे पण ए लेवणो नी जाणे।